ओं नमो भगवते वासुदेवाय। दशम स्कंद पंचम अध्याय। पंचमे चंडिका वचन शुणिन कंस मन छन। दुष्ट मंत्रीक बोल शुणी बालक बध हित मणि। शुणी सानंद मने राये पड़ई सुख मुनि पाए। आनंदे लोटई धरणी कृतार्थ कृष्ण जन्म शुणी। भक्ति देखिन ताहार कहन्ति व्यासंक कुमार। श्री शुक उवाच शुण परीक्ष दंडधारी कुमारी बाल राव करी। शुणी प्रहरी गोल कले कंस छामुरे जनाइले। शुणी असुर महाबल बोलई पुरिला मकाल। शयन स्थानु बेगे उठी झड़ग कला दृढ़ मुष्टि। धाइला पवन हुखरे बेगे मिलिला बंदी घरे। पिंधिला वस्त्र असंभाळ फिटिला दृढ़ बंध बाळ। कबाट फेड़ी न पशिला देखी देवकी भय कला। कंस कंपई कोप भरे रत्न मुकुट कंपे शिरे। देखिन कंपई देवकी कांदई अति दुखे दुखी। बोलई शुण नरनाथ होइला दुहिताए जात। तोर पुत्र को एहा देवी आनंदे विवाह कराइबी। बहुत देलु पुत्र कष्ट पड़ु निर्लज मोर पेट। जीवन धिक हेउ मोर मरिबी हत्या तो ऊपर। आउ बयस मोर काहीं पारिबी पुत्र उपजाई। जीवन हेउ मोर धिक दुहिता दान देई रख। संखाली हेउ वृद्ध काले पड़ुछि तोर पाद तले। शुणी दानव महाबली कोपे कंपई पर ज्वली। देखिन चकित देवकी भये बुझिला बेनी आखि। कोଳରେ लुचाई दुहिता शरण गली रख भ्राता। कंस बोलई ताहा शुणी तुच्छार मोहर बहेणी। वसुदेवर दोष नाही तू मते अछु बाट चाही। मोर मरणे तोर सुख दैव देई अछि दुख। तू काहीं जानू हरि माया असुरे बड़ से निर्दया। नाना रूपरे हई जात असुर करई निपात। नारद कहिछन्ति मते ए मते मारिबो जुकते। अष्टम गर्भ मो बईरी एहार हस्ते मुहि मरी। चाहिला अधर कामोड़ी कलरु आनिला उछुड़ी। बेनी चरण धरी करे बुलाई पिटिला शिलारे। जे देवी जगत संहारे काहार बल ताको मारे। कंस हस्तरु गले चली गगने जेसने बिजुली। तेजे दश दिग विराजे बेनी चरण अष्टभुजे। के कहु देव आभरण अंगद नुपुर कंकळ। गंध चंदन पुष्पमाली 33 कोटी देवे मिली। स्तुति करन्ति सुर मुनि
कंसकु कहन्ति भवानी रे कंस शुण मो उत्तर तोर बईरी चक्रधर से तते करिबे संहार आबर जेतेक असुर तोहर पाई देह बही जात होइले जहीं तहीं तू मते न जानी कचाड़ू नियत पथ किंपा हुडू देबे जे तोहर बईरी ताहांक बोलकु तू डरी तू छपुत्र माइलु एहार धर्म को छाड़िलु असुर एहाकु बंदी घरु छाड़ बेनी चरण तले पड़ तोषिण निय निज पुर तोर बईरी पीताम्बर देवी चलिले निज स्थाने उच्चट करी कंस मने जगते होइले विख्यात जा कहिथिले जगन्नाथ देवी वचन कंस शुणी विचार कला मने गुणी न जानी विधातार गति सदरे कलई अनीति अनेक कलई मु दोष केमन्ते होइबी विश्वास किस करिबी बोली भाली चरणु फेड़ाई सांकोली चाहिला देवकी बदन बोलई मधुर वचन देवकी वसुदेव शुणी तुम्भरे कली द्रोहपण मुहि जे स्वभावे असुर भण जामाइली मोहर तुम्भंकु देली पुत्र कष्ट मोहर धर्म कली नष्ट संसारे कली अपजस नरके होइबी प्रवेश देह बहिले निश्चय मरी संसार नुहई काहारी बृखरे तले जेने आसी पथुकी विश्रामंती बसी पुणी चलंती श्रम सारी से वृक्ष नुहई काहारी तेमंत माया ए संसार के पिता के पुत्र काहार अर्जिला कर्मे आत जात माया भियाण तात मात बुद्धि विचारे जाहा करी भुंजई से फल आवरी दोष करिब मोर क्षमा स्वभावे मुहि दूरतमा एमंत कही शोक करी पादे पड़िला कर जोड़ी सौहृद पण देखाइला अनेक धन रत्न देला निज मंदिरे देला बास अनेक कराई विश्वास कंस भक्ति भाव देखी संताप छाड़िला देवकी संतोष होई वसुदेव दिनकु दिन बड़ भाव एमंते रजनी पाहिला कंस सभारे विजे कला असुर गणଙ୍କୁ बसाई कहई विश्वास कराई शून्य चंडिका जहा भणी सबु कहिला परिमाणी कंसर देखिन कातर असुरे बोलंती उत्तर एमंत अछु जेबे जानी जाहा कहिले नारायणी तोहर आज्ञा घेनी सिरे बुलिबु देश विदेश रे दिनक ठारु जेते बाळ सबुरी पुराइबु काळ जेते बाळक बसुंधरी सकल पकाइबु मारी
ତୁ କିମ୍ପା ଡରୁ ଦେବଗଣେ ସେବନ୍ତି ତୋହର ଚରଣେ। ତୁ ତ ଲେକେ କରୁ ସଂଗ୍ରାମ ଦେବେ ନୁହନ୍ତି ସରିସମ। ତୋହର ଶୁଣି ଧନୁ ଘୋଷ ପାଳନ୍ତି ସଂଗ୍ରାମ ତରସ। ଜୀବନ ପାଇଁ ଏଡ଼େ ରଣ ଦେବେ ପଶନ୍ତି ବଣେ ବଣ। କେ ପିନ୍ଧି ନ ପାରନ୍ତି ବାସ ଭୟେ ଫିଟଇ କାହା କେଶ। ନିଶତେ ନ ପାଳନ୍ତି ଯେହୁ ନ ମାରି ତୁ ତ ଦୟା ବହୁ। ଜୀବନ ପାଇଁ ଯାର ଆସ ସେ ତତେ କରିବେଟି କିସ। ତହୁଁ ଅଧିକ ତିନି ଦେବ ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ପଦ୍ମନାଭ। ଆତ୍ମାର ସୁଖେ ସେ ରମନ୍ତି ସେ କିମ୍ପା ତତେ ବାଦ ଚିନ୍ତି। ଅଗାଧ କ୍ଷୀର ସିନ୍ଧୁ ଜଳେ ଶୟନ ଅନନ୍ତର କୋଳେ। ପାଦେ ଖଟନ୍ତି ବେନି ନାରୀ ସୁଖେ ନୟନ ନରହରି। ସେ କିମ୍ପା ତୋର ତୁଲେ ରଣ ମିଛ କହିଲେ ଦେବଗଣ। ବ୍ରହ୍ମା ଯେ ଥାଇ ତାର ସୁଖେ ଚିନ୍ତା କରଇ ତିନି ଲୋକେ। ତପହୁଁ ନ ଜାଣଇ ଆନ ଚିନ୍ତଇ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। କୃଷ୍ଣହୁଁ ନ ଜାଣଇ କିଛି ସେ କିମ୍ପା ତତେ ବାଦ ଇଛି। ଶଙ୍କର ଥାଇ ଭୂତ ମେଳେ ଅମ୍ବିକା ଥାଇ ତାର କୋଳେ। ସେ କିମ୍ପା ସମର କରିବ ନିତ୍ୟ ଉଦାସୀ ସଦାଶିବ। ଇନ୍ଦ୍ର ତବଳେ ନହେ ସରି ତତେ ତ ଦିଗ ପାଳେ ଡରି। ତୋର ବୈରୀ ଯେବେ ହରି ସେ ଥାଇ ସର୍ବ ଘଟେ ପୁରୀ। କେ ତାକୁ ପାଇବ ତ୍ରିଲୋକେ ପୁଣି କହିବା କୌତୁକେ। ଦେବତା ମାନଙ୍କର ମୂଳ ଧର୍ମ ସେ ଧରିଛି ସୟଳ। ଦେବେ ତାହାର ତହୁଁ ଜନ୍ମ ବେଦରୁ ଯେହ୍ନେ ନିତ୍ୟ କର୍ମ। ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଯଜ୍ଞ ଦାନ ତୀର୍ଥ ଦକ୍ଷିଣା ତପଶ୍ରମ। ତପ କରନ୍ତି ଯେତେ ଲୋକେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଭଜନ୍ତି ଯେ ଥୋକେ। ଶ୍ରଦ୍ଧା କରନ୍ତି ଯେହୁ ଧର୍ମେ ଦୟା ବହନ୍ତି ଦୁଃଖୀ ଜନେ। କରନ୍ତି ପର ଉପକାର ଯମଲୋକକୁ ଯାର ଡର। ଏହାଙ୍କ ଦେହେ ଥାଇ ହରି ଏ ମଲେ ମରଇ ମୁରାରି। ଏ ଆମ୍ଭ ଉଚିତ ବିଚାର ଏ ମନ୍ତେ ଶତ୍ରୁ ଜୀବ ମର। ଐରୀ ବାଳ କାଣୁ ମାରି ନ ମଲେ ଦିନୁ ଦିନ ଡରି। ଦେହରେ ବ୍ୟାଧି ଜନ୍ମ କାଳେ ହେଳା ଯେ କରେ ସୁଖ ଭଳେ। ସେ ଯେହ୍ନେ ନିରତେ ବଢ଼ଇ ଶତ୍ରୁର ସ୍ୱଭାବଟି ଏହି। ଆଜ୍ଞା ତୁ ଦିଅ ବେଗ କରି ହରିଙ୍କି ପକାଇବୁ ମାରି। ଅସୁର ବଳ ବୋଲ ଶୁଣି କଂସ ଆନନ୍ଦ ମନେ ଗୁଣି। ଅନେକ କଲା ପର ସଂସା ହିତ ମଣିଲା ବ୍ରହ୍ମ ହିଂସା। ଜଣ ଜଣକେ ଶାଢ଼ୀ ଦେଲା ବୈରୀ ସଂହାର ବୋଇଲା। ଅସୁରେ କଲା କ ବିଶ୍ୱାସ ଅମୃତ ମଣେ କାଳ ବିଷ। କଂସ ଆଦେଶ ଘେନି ବେଗେ ଅସୁରେ ଗଲେ 10 ଦିଗେ। ତକ୍ଷଣେ ହୋଇ କାମ ରୂପୀ ପଶିଲେ ବନଗିରି ବ୍ୟାପୀ। ଗ୍ରାମ ପାଟଣାପୁର ଦେଶ ଅନେକ ଶିଶୁ କଲେ ନାଶ।
ଦୀନ ବୋ ବୁଦ୍ଧି ମୂଢ଼ପଣ ସାଧୁଙ୍କୁ ଦିଅନ୍ତି କଷଣ। କଂସ ବଇରି ଅଛି କାହିଁ ନିତ୍ୟେ ଖଜନ୍ତି ଭାବଗ୍ରାହୀ। ତାମସ ବୁଦ୍ଧି ଆଚରିଲେ ନିକଟେ ମରଣ ଚିନ୍ତିଲେ। ଆୟୁଷ ଯଶ ବଳ ଧର୍ମ ଲୋକ ଆଶିଷ ଶୁଭ କର୍ମ ଏ ଆଦି ସର୍ବନାଶ କରେ ହିଂସା କରନ୍ତି ଯେହୁ ପରେ। ସୁଜନେ ଶୁଣ ହରି କଥା ଫିଟିବ ଭବ ବନ୍ଧ ବ୍ୟଥା। କୀଟରୁ ବ୍ରହ୍ମଲୋକ ଯାଏ ହିଂସ୍ରକ ହରିଙ୍କି ନ ପାଏ। ସେ ହରି ଦୁଃଖୀଙ୍କ ସୋଦର ହିଂସା ନାଶିବେ ପ୍ରଭୁ ମୋର। କୃଷ୍ଣର ପାଦେ ଦେଇ ଚିତ୍ତ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଦଶମସ୍କନ୍ଧେ କଂସୋଦ୍ୟମ ନିରୂପଣଂ ନାମ ପଞ୍ଚମ ଅଧ୍ୟାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।